ज्वजलपा, हनेबहःम्ह नायः भाजु, अतिकं हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधर भाजु, दबुलिइ दीपिं हनेबहःपिं व पत्रकारिता ख्यलय् सहकर्मी पासापिं, छिकपिं सकसितं भिं सुथ। दकलय् न्हापां जिं क्षमा फ्वने। हिरण दाइया नां उद्घोषण जुइ धुंकाः नं, वय्कः थःगु थासं दने धुंकाः नं जिं नवायेत आग्रह याना। कारण छता जक खः। थौं शिक्षा मन्त्री गिरिराज मणि पोखरेलजुं नेपाल भाषा एकाडेमीया दुजःपिं नाप नापलायेगु धकाः ई बियातःगु दु। जिपिं अन मातृभाषा शिक्षा सम्बन्धी वय्कःलिसे चाहिँ वार्ता संवाद यायेगु कथं चाहिँ मन्त्री क्वार्टरय् थन तप्यंक पुष्पराजजी, प्रेम शान्तिजी थन झायाच्वंगु दु। जिपिं सकलें अन वनेमालीगुलिं क्षमा फ्वंसें भचा न्हापां चाहिँ जिं ई कया। सुभाय्, केके मानन्धर भाजु। पदम दाइया विषयलय् जि म्हिगः नं नवानागु खः। म्हिगः मानवाधिकार सम्बन्धी पदम दाइया योगदानयात विषयलय् कयाः मानवाधिकार आन्दोलन, नेपाःया मानव आन्दोलनया अग्रजपिं तःम्हेस्यां पदम दाइया योगदानया विषयलय् नवात। दकलय् लिपा जितः नं नवाकूगु खः। अले थौं नं जितः नवायेगु पति चाहिँ ह्वःताः चूलात। जिगु लागि चाहिँ न्ह्याबलें पदम दाइ विषयलय् नवायेत दनेबलय् जिगु लागि तसकं थाकुगु पति स्थिति जुयाच्वनी। म्हिगः नं अथे हे जुल। छाय् धाःसा पदम दाइ नाप जिगु चाहिँ मतलब चाहिँ सहयात्रा, सहकार्य नाप नापं चाहिँ जुइ 76 दँ क्यन जि, 71 वर्ष। झन्डै झन्डै 62 दँ सिबें अप्वः, 50 वर्ष सिबें अप्वः पदम दाइ नाप सहकार्य, सहयात्रा नाप नापं। थुकथं नापं साहित्यिक ज्याझ्वःया खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा साहित्यिक चाहिँ फाँटय् नं पदम दाइ जि नाप नापं यक्व थासय् लानाच्वंगु दु। सांस्कृतिक आन्दोलनया खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा नेपाल संवत्‌या आन्दोलनय् जिपिं नाप नापं हे वर्षौं वर्ष तक नेपाल भाषा मंकाः खलःया माध्यमं भाषा आन्दोलनय् नं मंकाः खलः धायेगु ला, नेवाः देय् दबू धायेगु ला, वा नेवाः राष्ट्रिय आन्दोलन धकाः धायेगु खः ला, थीथी चाहिँ मतलब चाहिँ माध्यमय् नं दशकौं पदम दाइ नाप नापं चाहिँ लिपिं जुया। शान्ति प्रक्रियाया चाहिँ खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा नं पदम दाइ जि मेमेपिं दमन दाइपिं नाप जानाः दशकौं चाहिँ मतलब जनयुद्धया इलय् शान्ति प्रक्रिया नाप नापं वना। आन्दोलनया नागरिक राजनैतिक आन्दोलनया खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा नं 36 सालया आन्दोलनंनिसें दकलय् लिपाया 63-64 सालया आन्दोलनय् नापं जुलुसय् वनेगुनिसें कयाः बन्दी जीवनय् प्रहरीया हिरासतय् नापं च्वनीगु अवस्थाय् नं पदम दाइ नाप हे चाहिँ ई बित। अले गुबलें गुबलें विदेश यात्रा याःबलय् चाहे कोलम्बोय् जुइमा, चाहे स्विडेनय् जुइमा, चाहे मेथाय् जुइमा, पदम दाइ नाप नाप हे यात्रा याःगु अवस्था नं वल। उकिं पदम दाइ विषयलय् नवायेबलय् छु विषयलय् नवाः, छुइत चाहिँ त्वःफिकी, छुइत लुमंकी धइगु चाहिँ अटःमटः जुइ। अले पत्रकारिता सम्बन्धय् नं खँ ल्हायेबलय्, पदम दाइ नाप खँ ल्हायेबलय् गुलिसियां चाहिँ, हिरण दाइ नं अवश्य हे स्यू। छाय् धकाः धाःसा नेपाल भाषा पत्रिका जिथाय् छेँया लिक्कसं खिंल त्वालं फतेबहादुर जुया चाहिँ मतलब सम्पादकत्वय् पिदनीगु पति चाहिँ पत्रिका न्हिपौ। अले अन व पत्रिकायात तिबः बीत माणिकलाल दाइ अन चाहिँ मतलब चाहिँ ग्वाहालि यायेत झाइ। छिकपिन्सं मस्यू जुइ, हिरण दाइनं व पत्रिकाया लागि ग्वाहालि यायेत वर्षौं वर्ष तक अन चाहिँ मतलब चाहिँ नेपाल भाषा पत्रिका खिंलय् च्वनाः वय्कलं चाहिँ फतेबहादुर जुया चाहिँ सहयात्री सहकर्मी कथं चाहिँ ज्या यानादिल। विभिन्न कारणं चाहिँ खिलं चाहिँ पिहां वयाच्वंगु पति पत्रिका पञ्चायतया इलय् व पत्रिका, अबलय्या पत्रिका धकाः धइगु छपौ, निगू पेज, उलि जक पिहां वइगु खः। अले व पत्रिका नं गज्याःगु धकाः धाःसा राष्ट्रिय समाचार समितिं बुलेटिन पिहां वइ, व बुलेटिन खँय् भाषां पिहां वइ, उइत झीगु नेपाल भाषां चाहिँ अनुवाद यानाः कम्पोज यायेत बीमाःगु, अले उके सम्पादकीय छगू च्वयेमाःगु। उलिया लागि नं फत्तेबहादुरजीत ग्वाहालि याइपिं मनूत मरु। अले व अवस्थाय् पद्मरत्न तुलाधर अन व राष्ट्रिय समाचार समितिं वइगु पति गु चाहिँ मतलब समाचार बुलेटिन खः, उइत भाषा रूपान्तरण यानाः फत्तेबहादुरजीत ग्वाहालि याइम्ह पति छम्ह ल्याय्म्ह नेपाल भाषा यःमि कथं अन वय्कःया प्रवेश, वय्कःया उपस्थिति अन उकथं जूगु खः। तर संयोग थज्याःगु जुयावन कि नेपाल भाषा पत्रिका उकथं पिकायेत नं उबलय् चाहिँ मतलब सञ्चार मन्त्रालय सूचना विभागं नियमित पिहां वइगु पत्रिकायात छुं छुं आर्थिक ग्वाहालि बीगु दु। अब व फत्तेबहादुरजीया लागि चुनौती छु धकाः धाःसा नियमित रूपं निश्चित पत्रिकाया संख्या तक नं पिकायेगु अवस्था थ्यनी कि मथ्यनी, वय्कलं उकथं पिकाये फइ कि मफइ धइगु वय्कःया लागि चुनौती। अले न्ह्याबलें फत्तेबहादुरजी, ए पद्म, छकः वइब्यु ले। अले पद्म दाइ म्हाः धाइम्ह पति मखु, न्हाय्कंतले क्वय् वय्कःया बाया ल्हासां हयातःगु ज्वलंया पसः दु, पद्म दाइ अन हे च्वनादी। अनं चाहिँ मतलब चाहिँ गुबलें अन हे च्वनाः चाहिँ ताहाकः ब्वँतय् चाहिँ नेवाः भाषां चाहिँ रूपान्तरण यानाः चाहिँ व कम्पोज यायेत च्वय्बियादी। गुबलें अन हे झायाः चाहिँ यानादी। तर व नियमित मजुइसाथं सूचना विभागं बीगु पति निश्चित आर्थिक ग्वाहालि बन्द जुइ। दकलय् मध्ये अबलय् च्यूताः धइगु चाहिँ छु धाःसा पत्रिकायात नियमित यायेमाः, अले सूचना विभागं वइगु पति आर्थिक ग्वाहालि चाहिँ कायेमाः। उलि मजुल धाःसा भ्वंयात तक नं ध्यबा मदइगु, पत्रिका पिकाये मफइगु पति व अवस्था। जुजुं चाहिँ फत्तेबहादुरजु वय्कःया चाहिँ मतलब चाहिँ वय्कःया चाहिँ हैसियतं फक्व चाहिँ नेपाल भाषा पत्रिकायात निरन्तरता बियावन, लिपा मफयावन। मफये धुंकाः चाहिँ पद्म दाइनं थःम्हस्यां व भाला चाहिँ क्वबियादिल। फत्तेबहादुरजी मदय् नं वन, अले पद्म दाइ थः हे नं अले उकी चाहिँ सम्पादक जुयादिल। अले खिलं चाहिँ पिहां वइच्वंगु पत्रिका बालकुमारी चाहिँ मतलब व कान्तिपुर छाप प्रेस मखु ला, पद्म दाइ? ए, मदन प्रिन्टिङ प्रेस, अन झी चाहिँ मतलब चाहिँ दुछे गल्ली, अन चाहिँ मतलब बालकुमारी दुछे गल्ली, वय्कःया प्रेस दु, अन पिहां वइगु। ठ्याक्क स्वयेबलय् व नेपाल भाषा पत्रिका पद्म दाइनं फत्तेबहादुर धुंकाः चाहिँ पिकाःगु थुलि जक ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ यथार्थ थुलि जक खने दइ। तर व नेपाल भाषा पत्रिका पद्मरत्न तुलाधरं दुछे बालकुमारी यंकाः पिकायेगु लागि मदन प्रिन्टिङ प्रेसं चाहिँ छापा याये धुंकाः अन छु छु जुल धकाः धायेबलय् छगू ला न्हाचः श्रीकृष्णजुं नं चाहिँ लसकुस यानादीबलय् धयादीगु ला कि पद्म दाइ नेपाल भाषा पत्रिकाया सम्पादक। अन व पत्रिकाय् ज्या याइपिं मनूत खड्गमानजी दु, गणेश श्रेष्ठ धाःम्ह पति दु, अन जनक माइके धाःपिं चाहिँ दु। अले कम्पोज यायेत चाहिँ मतलब समाचार तयार जुइ, पत्रिका सनिलय् तक पिकायेमाः, सनिलय् पिकयाः बजारय् थ्यंके मफुत धाये न्हिपौ जुइ मखु, कन्हय् ज्यालगय् जुइ मखु। समाचार तयार जुल, च्वये धुंकल, तर कम्पोज याइम्ह मनू अन थ्यनी मखु। डेडलाइन चाहिँ मतलब चाहिँ मिट यायेमाःगु अवस्था दु। अय् अवस्थाय् पद्म दाइया लागि चुनौती। थः हे दना वनाः व चाहिँ मतलब चाहिँ कम्पोज स्टिक चाहिँ थःम्हस्यां कयाः क ख ग घ चाहिँ व प्वालय् चाहिँ च्वंगु चाहिँ आखः लिकयाः थःम्हस्यां हे चाहिँ मतलब चाहिँ व कम्पोज चाहिँ वय्कलं यानादी। कम्पोज ला यात सिधल का। अन चाहिँ मतलब चाहिँ समाचारया चाहिँ मतलब चाहिँ व चाहिँ आखः ग्वः चाहिँ मतलब ग्याली कम्पोज याः च्वने धुंकल। अले प्रेसय् छापा यानाबीम्ह सु? जनक माइके मवइच्वनी। प्रिन्ट याइम्ह पति प्रेस चिकचिक रोम पति चिनिया फ्ल्याट चाहिँ मेसिन दु। पद्म दाइ थःम्हस्यां मेसिन घ्वारा घ्वारा संकी, थःम्हस्यां चाहिँ मेसिनय् तइ, थःम्हस्यां चाहिँ मेसिन चाहिँ चले यानादी, थःम्हस्यां छापा यानादी। अले छापा जुइ धुंकाः पत्रिका चाहिँ पिहां ला वल, बिइके माःगु दु, हुँकन चाहिँ पिपल बोटय् चाहिँ यंकाः चाहिँ बिइके माःगु दु, नागरिबजारयाथाय् यंकाः बिइके माःगु दु, बिइकीम्ह मनू खड्गमान नं थ्यनाच्वनी मखु। अले थः हे चाहिँ पत्रिका प्वःचिनाः पद्मरत्न तुलाधर हानं सम्पादकं कम्पोजिटर, कम्पोजिटरं चाहिँ प्रेसम्यान, प्रेसम्यानं चाहिँ हकर जुयाः चाहिँ न्यू रोडया चाहिँ मतलब चाहिँ व खरिकु बोर्डय् चाहिँ थ्यनाच्वनी। वय्‌कलं यानातःगु पत्रकारिताया छगू ज्वः मरुगु दृष्टान्त, मतलब टोटल्ली चाहिँ मतलब नेपाल भाषाया लागि डेडिकेटेड चाहिँ मतलब चाहिँ सुं नं चाहिँ व्यक्तित्व माल माल धाःसा पद्मरत्न तुलाधर। अले पत्रिका पिके यायेमाः, कम्पोज यायेमाः, समाचार च्वयेमाः, छापय् यायेमाः, थासय् थ्यंकेमाः, थ्व दक्व चाहिँ यायेबलय् वय्‌कः न्हाय्‌कं त्वाः त्वःताः चाहिँ मतलब लाजिम्पाटय् च्वं जाये धुंकल। सुथ न्हापां चाहिँ वय्‌कः चाहिँ मदन प्रिन्टिङ प्रेस बालकुमारी थ्यनाच्वनी। कम्पोज याये माल, न्युज च्वये माल, छापा याये माल, इने माल, नयेगु गुबलय्, च्या त्वनेगु गुबलय्, वय्‌कः थपाय् मछि हाकःपति, हाकःपति टप कट छगू चाहिँ फिनाः, अले मदिक्क चाहिँ मतलब चाहिँ म्हुतुइ चुरोट चाहिँ ल्वसुयाः, वय्‌कःया चाहिँ च्या त्वनेगु नं ल्वःमं, ब्रेकफास्ट यायेगु नं ल्वःमं, पित वयाः हालाच्वनी, ए, छि चाहिँ ज्यना नं याये म्वाः ला? वय्‌कलं चाहिँ ज्यना याये नं ल्वःमंकी। धात्थें धायेमाल धकाः धाःसा पद्मरत्न तुलाधरया थौं वय्‌कलं म्हिगः नं धयादिल कि सत्यमोहन दाइ 100 दँ थ्यनी नं, आः नं यलंनिसें न्या स्वये फु, आः नं चाहिँ मतलब चाहिँ स्वस्थ रूपं वय्‌कः प्रस्तुत जुइ फु। पद्म दाइ नकतिनि 77 वर्ष तक थ्यन, तर वय्‌कःया स्वास्थ्य सत्यमोहन दाइ थें मखु। कारण छु धकाः धाःसा म्हिगः नेपाल भाषा पत्रिका पिकायेगु लागि वय्‌कलं नयेगु तक नं ल्वःमंकल, च्या त्वनेगु तक नं ल्वःमंकल। व नेपाल भाषा आन्दोलन पत्रकारितां वय्‌कःयात ब्यूपति छगू चाहिँ लिच्वः खः। उकथं वय्‌कलं चाहिँ नेपाल भाषा पत्रिकायात न्ह्यःने यंकेगु लागि चाहिँ ज्या यानादिल। केवल नेपाल भाषा पत्रिकायात निरन्तरता बीगु लागि जक मखु, अले अन खँय् भाय्‌या पत्रिका पिकायेगु लागि न्हाचः किशोरं नं धायेधुंकल। अन किशोर नं थ्यनाच्वनी। अले खँय् भाय्‌या पत्रिका, प्रगतिशील पत्रिका पिकाइपिं चाहिँ अन गोपाल थपलिया नं अन थ्यनाच्वनी। अले अन चाहिँ प्रगतिशील पत्रिका पिकाइपिं प्रकाश श्रेष्ठ नं थ्यनाच्वनी। अले अन चाहिँ खँय् भाय्‌या पत्रिका पिकायेगु झ्वलय् कि न्हाय्‌कंतलय् छगू चाहिँ वामपन्थीतय्‌गु छगू चाहिँ मुनीगुपति चाहिँ थाय् दु। व धइगु चाहिँ स्मृति प्रेस, तीर्थमान ज्यापुजुं चाहिँ न्ह्याकाच्वं। अन चाहिँ कृष्णदासपिं निसें कयाः विभिन्न वामपन्थी मनूत मुनी। अले वय्‌कःपिन्सं चाहिँ इलय् ब्यलय् पिकयापति छगू युगधारा धकाः धाःपति छगू चाहिँ सामयिक संकलन, इलय् ब्यलय् पिहां वइपति दर्ता मजूपति सामयिक संकलन, वामपन्थीतय् वैचारिक चाहिँ मतलब चाहिँ प्रवाहया छगू पत्रिका दु। लिपा अन सःलः जुजुं, जुजुं, जुजुं चाहिँ मखु, आः युगधारायात वापः यानाः पिकायेगु धइपति खँ जुल। अले युगधाराया नामं प्रेम कैदीया चाहिँ मतलब युगधारा धइगु पत्रिका पिहां वइच्वं। आः छु याये ला धाःबलय् प्रेम कैदीया पत्रिका हाकुपति युगधारा। अले तीर्थमान ज्यापुं पिकायेत्यंगुपति स्मृति प्रेसं पिकायेत्यंगु चाहिँ युगधारा छु धाःसा ह्याउँगु युगधारा। अले नां हे जुल रातो युगधारा। अले व रातो युगधाराया लागि नं पद्मरत्न तुलाधरया चाहिँ क्षमता, पद्मरत्न तुलाधरया च्वसु, पद्मरत्न तुलाधरया चाहिँ लेख बिचाः अन आवश्यक जुल। वय्‌कः अन चाहिँ मू चाहिँ मतलब चाहिँ आर्टिकलया चाहिँ च्वमि कथं पद्मरत्न तुलाधर युगधारा, रातो युगधाराया चाहिँ छम्ह स्तम्भकार कथं, अले व हे पद्मरत्नया नामं अन चाहिँ मतलब चाहिँ रातो युगधारा मीगु जुल। लिपा पासा झी रघु पन्तजुं नं न्ह्यःनेया पेजय् वय्‌कलं नं चाहिँ अन चाहिँ स्तम्भ च्वयाः चाहिँ थःगु बिचाः तयेगुपति ज्या यानादिल। अले उलि जक मखु, जिं न्हाचः धयानि खँय् भाय्‌या विभिन्न पत्रिका, नेपाल भाषाया चाहिँ विभिन्न क्याम्पसं पिहां वइपति गुलि नं, चाहे मन्दः जुइमा, चाहे चाहिँ मतलब सुकुन्दा जुइमा, चाहे गुगुं पत्रिका जुइमा, पद्म दाइथाय् कि अन हे प्रेसय् छापा याइगु जुइ, कि पद्म दाइथाय् वयाः चाहिँ गय् यानाः चाहिँ मतलब चाहिँ थ्व पत्रिकायात चाहिँ सम्पादन यायेगु, लेखत गय् यानाः मुनेगु धकाः पद्म दाइथाय् वनाः चाहिँ सल्लाह काः वइ। अले सल्लाह काः वयेगु झ्वलय् चाहिँ मतलब चाहिँ पद्म दाइथाय् चाहिँ मतलब गुबलें गुबलें ला चाहिँ गय् यानाः जुइ धकाः धाल धाःसा चाहिँ अन चाहिँ मतलब चाहिँ वइपिं मनूत थुइपिं नं दु कि झी वय्‌कःपिनि नां दु। अब नां मकाये कि वामपन्थी आन्दोलनय् नेपाःया राजनीतिक क्रान्तिकारी चाहिँ नेताया रूपय्, गुगुं छगू पार्टीया अध्यक्षया रूपय् पद्म दाइथाय् वय्‌कःपिं अन थ्यनाच्वनी। अले पदम दाइ अन व चाहिँ नेपाल भाषा पत्रिका सम्पादन यायेगु, च्वयेगु, कम्पोज यायेगु सारा जुयाच्वंगु इलय् वय्कःपिं वयाः छु धाइ धाःसा दुरुया भार ठिके यात। वा चाहिँ सरकारं थ्व गैरकानुनी ज्या यात, अय्जूगुलिं छगू चाहिँ वक्तव्य पिकाये माल, पदम दाइया वक्तव्य छगू च्वयाबिल। क्रान्तिकारी पार्टीया नेता, अध्यक्ष, गु चाहिँ प्रतिबन्धित पार्टीया चाहिँ मनू, तर व नेताया चाहिँ मतलब वक्तव्य ड्राफ्ट यानाबीम्ह, मस्यौदा यानाबीम्ह सु धाःसा पद्मरत्न तुलाधर। पदम दाइनं अन मफु मफु चाहिँ व वक्तव्य ड्राफ्ट यानाबियादी, अले क्वय् नां चाहिँ उम्ह पार्टी नेताया नां तयाः व वक्तव्य चाहिँ जारी चाहिँ। व ज्या नं पद्मरत्न तुलाधरं अन हे दुछेँ चाहिँ मतलब चाहिँ मदन प्रिन्टिङ प्रेसय् च्वनाः यानाच्वनादी। अले व हे प्रेसय् च्वनाः वय्कलं, अले अन वइच्वनी मदन कृष्ण वइच्वनी, हरिवंश वइच्वनी, दाइ हामीले एउटा चाहिँ एउटा हास्य प्रहसन लेखेको, दाइ कृष्णपिं वयाः वय्कःपिनि व चाहिँ हास्य व्यंग्य दकलय् न्हापां मदन कृष्णपिन्सं चाहिँ पदम दाइत न्यंकी। पदम दाइनं ए थ्व मज्यू, थथे याये माल, भिंके माल धाये धुंकाः तिनि वय्कःपिन्सं चाहिँ स्टेजय् प्रस्तुत यायेगु ज्या मदन कृष्ण हरिवंशपिन्सं याइ। उलि जक मखु, अन चाहिँ मतलब चाहिँ गुबलें उमेश स्थापित थ्यनाच्वनी, गबलें राजेन्द्र शाक्य थ्यनाच्वनी, गबलें गन क्याम्पसया विद्यार्थीत थ्यनाच्वनी, विशेषतः यानाः चाहिँ नीलकाजी शाक्य, त्रिलोचन प्रधानपिं थ्यनाच्वनी। का एकांकी नाटकया प्रतियोगिता जुइ जुल, ख्यालः प्रतियोगिता जुइ जुल। पदम दाइ, जिमित ख्यालः माल, जिमित एकांकी माल धयाच्वनी। पदम दाइनं छगू भ्वंतय् चाहिँ समाचार च्वयाच्वनी, मेगु भ्वंतय् चाहिँ व हे इलय् अन खड्गमान वयाः चाहिँ न्युज माल धयाच्वनी। पदम दाइनं चाहिँ थपाय्‌हाकः ताःहाकः ब्वंके चाहिँ समाचार च्वयाच्वनी। अले उखे नीलकाजी जिमित नाटक माल धयाच्वनी, उखे नाटकया संवाद च्वयाच्वनी। पदम दाइया चाहिँ व विशिष्ट व्यक्तित्व, व क्षमता सायद चाहिँ जिं स्वयेबलय् म्हो जक मनूयाके दइच्वनी। अज्याःगु चाहिँ मतलब अन वयाः चाहिँ पदम दाइथाय् राजनीतिक मनूतय्‌सं गफ यानाच्वनी। पदम दाइ च्या खुवाउने होइन धकाः चाहिँ च्याया लागि चाहिँ अर्डर यानाच्वनी। अन कम्पोजिटरं समाचार माल धकाः धयाच्वनी। अले नाप नाप चाहिँ जितः लेख माल, जितः चाहिँ मतलब चाहिँ नाटक माल, जितः ख्यालः माल धयाच्वनी। नाप नाप पदम दाइनं अन नाटक नं च्वयाच्वनी, ख्यालः नं च्वयाच्वनी, समाचार नं च्वयाच्वनी। अले उकथं चाहिँ मतलब पदम दाइया चाहिँ पत्रकारिता लुमंकेबलय् लिपा पदम दाइ जिमिसं पिकनागु पति प्रजातन्त्र धइगु पति छगू वाःपौ, कर्ण शाक्य, गोपाल दास, अले चाहिँ मदन चाहिँ अजिपिं जानाः चाहिँ जिमिसं चाहिँ छगू वाःपौ पिकनागु खः। उखे नं वय्‌कः स्तम्भकार जुयाः चाहिँ वय्‌कलं ज्या यानादिल। इनाप पत्रिका पिकइबलय् ला वय्‌कःया यक्व हे चाहिँ मतलब चाहिँ तिबःत दु। वय्‌कलं तिबः बियाः इनाप चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ 10 दँ 15 दँ तक चाहिँ न्ह्याकेगु अवस्था त वल। ओके, पदम दाइत लुमंकेबलय् पत्रकारिता ख्यलय्, नेपाःया पत्रकारिता ख्यलय् इतिहासयात लुमंकेबलय् नरसिंह बहादुर सिंहया खँ वइ, नेपाल पत्रकार संघया चाहिँ संस्थापक सभापति, नेपालय् दकलय् न्हापांया न्हिपौ आवाजया सम्पादक सिद्धिचरणया खँ वइ। फतेबहादुर चाहिँ मतलब चाहिँ नेपाल भाषाय् दकलय् न्हापां न्हिपौ पिकाःम्ह, अंग्रेजी दकलय् मतलब चाहिँ न्हापां न्हिपौ पिकाःम्ह गोपाल दासया चाहिँ नां त वइ। वा मणिन्द्रराज मदरल्याण्डया चाहिँ सम्पादकया वइ। नेवाः चाहिँ मतलब चाहिँ नेपाल भाषा, नेपाल पत्रकार संघया चाहिँ नेवाः चाहिँ मतलब सम्पादकत गोविन्द बियोगीया खँ वइ। अथे विभिन्न चाहिँ मतलब चाहिँ नेपालया पत्रकारिता ख्यलय् तिबः बीपिं चाहिँ मतलब चाहिँ नेवाःतय् दथुइ पद्मरत्न तुलाधर ज्वः मरुम्ह पति चाहिँ पत्रकार खः। कि निरपेक्ष रूपं गुगुं नं चाहिँ मतलब चाहिँ प्राप्तिया चाहिँ आशा मयासें, जिं थन नां मकाये कि जिं नां कयापिं गुलिखय् पत्रकारत छिकपिन्सं लुमंकादिसँ, सुरुइ संघर्ष यानादिल। कालान्तरय् पत्रकारिताया माध्यमं गुलिसितं राजदरबारपाखें प्रेस यायेत सुविधा दत। गुलिसितं रुसी चाहिँ दूतावासं चाहिँ प्रेस यानाबिल। गुलिसितं चिनिया दूतावासं प्रेस यानाबिल। गुलिसितं कोरियन, उत्तर कोरियन चाहिँ दूतावासं चाहिँ प्रेस यानाबिल। तर पद्मरत्न छम्ह उज्वःम्ह चाहिँ व्यक्तित्व कि नेपाल भाषाया पत्रकारिता यानाः छेँबुँ मी माल। थ्व खँ झी यक्वस्यां मस्यू जुइ। उकिं पद्मरत्न तुलाधरयात पत्रकारिता, नेवाः पत्रकारिता कथं लुमंकीबलय् गुम्हं नं जिं नां कयापिं पत्रकारतय् झ्वलय् सिबें नं बिस्कंया व्यक्तित्व वय्‌कः चाहिँ खः। उकिं वय्‌कःयात चाहिँ मतलब नापं चाहिँ मतलब पत्रकारिता ख्यलय् जिं नं चाहिँ मतलब ज्या याये दत, जिगु लागि थ्व गर्वया खँ खः। अले आः थ्व राष्ट्रिय नेवाः पत्रकार दबूयापिं पासापिंसं ला गर्व यायेमाः कि नेपाःया पत्रकारिताया चाहिँ मतलब विकास यायेगु लागि, योगदान यायेगु लागि झी नेवाः अग्रज पत्रकारपिंसं गुलि ज्या यानावन दइ, थ्व छगू चाहिँ छिकपिन्सं सय्‌केमाः, छगू छिकपिनिगु लागि चाहिँ दृष्टान्त जुइमाःपति पक्ष थें च्वं। अले दुःखका साथ चाहिँ जिं छगू खँ छिकपिन्त कनेमाः थें च्वं कि म्हिगः जिमिसं पत्रकारिता यानाबलय् वा पद्म दाइनं पत्रकारिता यानादीबलय् मिसन जर्नलिजम, छगू उद्देश्यमूलक नेपाल भाषाया लागि भाषा समानता दयेमाः, नेवाःतय्‌गु लागि जातीय अधिकार दयेमाः, नेपाली जनताया लागि लोकतान्त्रिक अधिकार दयेमाः, निर्दलीयताया अन्त जुइमाः, निरंकुशताया अन्त जुइमाः, लोकतन्त्र वयेमाः धइगुपति छगू मिसन जर्नलिजम जुयाः जिमिसं चाहिँ ज्या यानागु खः। अले अथे ज्या यानाच्वंगु इलय् नं चाहे रघु पन्तजी जुइमा, चाहे हिरणलाल दाइ जुइमा, जिपिं चाहिँ नेपाल पत्रकार संघय् यक्व ई तक नापं। अले जिमिगु चाहिँ मतलब छगू उद्देश्य छु धाःसा थ्व मिसन पत्रकारिता जक यानां मज्यू, पत्रकारिता आः व्यवसायीकरण नं जुइमाल। 46 सालय् परिवर्तन लिपा ततःधंगुपति ब्रोडसिट पत्रिका पिहां वल, जिपिं लय्‌ताया। आः चाहिँ मतलब पत्रकारिता व्यवसायीकरण जुल। आः मनूतय्‌सं पत्रकारितायात लजगाः यात धकाः धाल धाःसां नं म्वाये फइगु अवस्था जुल। पत्रकारिता नं छगू चाहिँ म्वायेगुपति चाहिँ रोजगारीया छगू चाहिँ थाय् जुल धकाः जिपिं दंग जुया। तर दुःखया खँ, थ्व धायेमाः, तर दुःखया खँ, थौं चाहिँ मतलब ब्रोडसिट ततःधंगु राष्ट्रिय दैनिक धाःगु अंग्रेजी जुइमा, नेपाली जुइमा, व पत्रिकातय्‌सं अन संलग्न जुयाच्वंपिं पत्रकारतय्‌सं यानाच्वंगु व्यवहारयात स्वयेगु खः धकाः धाःसा व्यवसायीकरण मखु, व्यापारीकरण चाहिँ जुयाच्वंगु दु। हरेक समाचारयात चाहिँ मतलब छगू ब्ल्याकमेलिङ याःगुपति चाहिँ बांमलाःगुपति छगू चाहिँ माध्यम चाहिँ दय्‌काच्वंगु। गुबलय् ततःधंपिं अरबपति मनूतय्‌त ज्वनेगु, अमिगु विषयलय् समाचार छापा यायेगु, अले ब्ल्याकमेल यायेगु। लौ, अर्को पटकमा तपाईँको यो समाचार हामी छाप्दैछौँ, के गर्ने? स्वयादिसँ, ततःधंगु चाहिँ मतलब चाहिँ ब्रोडसिट पत्रिकात, थज्याःगु पत्रिकां पद्म दाइ विषयलय् मला, झी चाहिँ मतलब चाहिँ येलो पीत पत्रकारिताया नमुना कथं धायेगु खः धकाः धाःसा जिं नां मकाये, थ्व घटना उल्लेख याःबलय् छिकपिन्सं नं सी जुइ कि पद्म दाइनं चाहिँ राष्ट्रपतिया शासन लागू यायेमाः, भारतीय हस्तक्षेप जुइमाः धकाः छगू दैनिक पत्रिका फ्रन्ट पेजय् पद्म दाइया चाहिँ मतलब तस्बिर तयाः चाहिँ उलि चाहिँ मतलब पीत पत्रकारिता यात। म्हस्यूम्ह चाहिँ पत्रकार चाहिँ सम्पादक पासा हे खः। स्वयं पद्म दाइनं फोन यानाः जि भारतीय दूतावासय् वनागु हे मदु, जिं थ्व धयागु हे मदु, थुइत खण्डन यायेमाल धकाः चाहिँ पद्म दाइनं व पत्रकारयात फोन यात तक नं व राष्ट्रिय दैनिक धाःपति खँय् पत्रिकां छगः आखः चाहिँ मतलब चाहिँ जिमिगु चाहिँ द्वन, थ्व चाहिँ सच्याय् यायेमाः धकाः चाहिँ भूल सुधार तक मयाः। कि पीत पत्रकारिताया थ्व अवस्था। उकिं चाहिँ छखे मिसन चाहिँ जर्नलिजमया लागि म्हिगः निर्दलीय पञ्चायत इलय् पद्मरत्न तुलाधर लगायत थौंया अवस्था हयेकेगु लागि थज्याःगु त्याग बलिदान यानाः थ्व अवस्थायात सिर्जना यात। तर थौं थ्यंकाः व हे पद्मरत्नया चाहिँ नामय् चाहिँ पीत पत्रकारिता जुइगुपति थौंया पत्रकारिताया व्यवसाय वा चाहिँ व्यवसाय मखु कि व्यापारीकरणया अवस्था दुःख तायेमाः। पद्म दाइया चाहिँ व पत्रकारिताया चाहिँ ख्यः खः। पद्म दाइनं याःगुपति व चाहिँ मतलब चाहिँ पत्रकारिताया चाहिँ मतलब चाहिँ योगदान खः। उइत जिं स्वयेबलय् आः वइपिं चाहिँ सकल नेवाः पत्रकारपिन्सं, मेमेपिं पत्रकारपिन्सं थुइत छगू चाहिँ लँपु, थुइत छगू चाहिँ दृष्टान्त रूपय् चाहिँ नाले फयेमा, थ्व हे जिगु शुभकामना, सुभाय्। धन्यवाद।